जात हन वहाँ। अउ बढ़िया सुंदर सुंदर दुकान भी लगे साइड साइड में संगवारी हो, देखो। ठीक है, फूल माला दूध वगैरह सब बेचात हे, मस्त बढ़िया। लेकिन आज का है, नया साल हरे कि ना, बहुत ज़्यादा मंदिर है अउ सोमवार पड़ गे कि अउ। तो चलो चलथन मंदिर की ओर जात हन। हमन नारियल ले बर आ गे, ठीक है? ये दे, नारियल खरीदो संगवारी हो। हमन पूरा मंदिर के द्वार में पहुंच गए, ठीक है? अउ इतना ज़्यादा भीड़ है, बहुत ही ज़्यादा भीड़, लंबा लाइन लगे संगवारी हो, देखो, देखो, बढ़त जात हे, लाइन लगे हे। तो संगवारी हो, मंदिर ना बहुत ज़्यादा ही भीड़ रहिस हे, एकदम लाइन लगे रहिस हे। अउ बाबू हा बहुत रोतिस संगवारी हो भीड़ के नाम से। तो हमन ह एदे बगल में वो रखा है, शंकर भगवान जी के का बोलथे प्रतिमा, ठीक है। तो फिर वहीं हमन ह पूजा करे लगेन। वो वहाँ जाबो अंदर तभो वहीच भगवान है, बाहर में रहबो तभो वहीच भगवान है, ऐसे करके ए मेर के दे शिवलिंग में हमन ह पूजा करे हन संगवारी हो। अपन मनोकामना ल मांगे हन, आप मन भी मांग लो संगवारी हो। अब बाबू बेटा भी एकदम खुश हेवय, मैं घूमे ला हूँ ऐसे करके। अउ वहाँ के नज़ारा बहुत ही सुंदर, एक नंबर ही से संगवारी हो, मस्त बढ़िया। अउ एदे पूजा पाठ मस्त करे हवन। एदे तो संगवारी हो, एदे हमन पूजा पाठ करे हन मस्त बढ़िया। संगवारी हो, हमन ह जात हन अभी लक्ष्मण झूला, ठीक है। तो एदे बल्लू जी ह अगवा गे पीलू ला पकड़ के, मतलब बेटू, अउ सब जात हे मस्त बढ़िया। तो चलो हमन भी चलथन। संगवारी हो, एदे जात हन हमन, ठीक है। देखो, ये कचरा कूड़ेदान में डालें और गार्डन को सुरक्षित रखें। कैमरा प्रतिबंधित है। धन्यवाद। हर माल 10 रुपये, 10 रुपये में का का लेथन चले, संगवारी हो, मस्त बढ़िया बढ़िया 10 रुपये में। बच्चा बच्चा सब संगवारी हो। ये तानू ह देखत हे कि प्याज व्याज घिसता नहीं तेला। सब 10 रुपये देख ला, चलो सब 10 रुपये। हो गया, हो गया। दिखा दे, फिर भी दिखा, हमन ला दिखा, हमन ला कोई नहीं दिखा। देखा, हमन ला दिखा तो नहीं। संगवारी हो, हमन पहुंच गे मस्त, देखो, ये दे। एक ले से एक तबाही तबाही वाला झुमका, बहुत सुंदर सुंदर। ले ल कहात हूँ बल्लू जी नया साल में गिफ्ट दे दे। नहीं, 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 कान के वो जो ये है ना, बड़े होथे कहात होए। अरे, का बोलथे एला? गुड़िया के बाल, अउ हमन अउ का बोलन हमर भाषा में, गुड़िया के बाल संगवारी हो। अउ ये कुछ ऐसे बनथे, देखो। चल। भैया बनात हे। चलो। चलो, चलो, चलो। तो हमन पूछत हन अभी रखिया पाक संगवारी। हमन ना। वो दिन नीला कलर के। हाँ, नीला कलर के दे ना, हाथ दे, नीला कलर के दे ना। यार, टाइम लगेगा किसे? देख ले पहली खोल खाल के दूर रख। धर दो। बनाओ। देख तो वैसे धुंधला धुंधला। पूरा तो बढ़े। देखते हैं, देखते हैं। कहाँ जाबे बेटा? ऐसे ऊपर कर। 20 रुपये पैकेट, 20 रुपये। भूजा हुआ है ना, ले ले। और पेठा कैसे लगाओ? 20 रुपये का। हल्दी दे देना। चलो, चलो बेटी, चलेंगे। तो चल संगवारी हो, हमन पूरा घूम घुमा के आ गए। हमर बेटू के साथ में देखो, देखो मोर बेटू भी घुमू घुमू करके आ गए ना बेटू। हाँ, तो संगवारी हो। आज सुतेच नहीं, आज घूमतेच हे आज। आज घूमतेच हे संगवारी हो। पहली बार घूमे नहीं तो कभी भी जाबे तो सुतेच रहिथे बस। आज तो आज देखा थे ना बेटा। हाँ। बाबू, ये दादा। ये भी जानथे मोबाइल ला दिखा दे के ना देख कितना देखथे। तो संगवारी हो, हमन घूम घुमा के मस्त बढ़िया अब जाथन घर, ना बारू? तो संगवारी हो, फाइनली हमन ह मस्त बढ़िया महादेव घाट ला घूम के आ चुके हैं संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला वीडियो ला यहीं तक रखता हूँ और मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, मोर चैनल में नया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। ठीक है, जब तक के लिए बाय बाय।